तो जय जोहार संगवारी हो, एक बार फिर से स्वागत हे सुघर बात में। त आज के शुरुआत एक सुघर बात से करथन कि जीवन म जब मेहनत हमर आदत बन जथे, त कामयाबी हमर किस्मत बन जाथे। तो चलो संगवारी हो, आज मैं आप मन ला एक कहानी सुनात हौं। एक परिवार म दू झन जुड़वा लइका रिहिस। ओकर बाबूजी ला दारू पिए के आदत रिहिस हे। ओह दारू के नशा म अपन लइका ला बिकट मारय। ओकर इही आदत के कारण ओकर पूरा परिवार टूट गे रिहिस। जब दुनों जुड़वा लइका मन बड़े होइस, त ओमा से एक लइका ला अपन बाबू के जइसे दारू पिए के आदत लग गे, जेकर सेती ओकर भविष्य अउ परिवार दुनों बर्बाद हो गे। जब ओकर से पूछिस कि तोर जिनगी अइसे कइसे हो गे, त पहिली लड़का बोलिस कि मोर बाबूजी ह दरुहा रिहिस, मोर पास कोनो विकल्प नइ रिहिस। ए बीच म दूसर लइका बड़े होके अमीर आदमी बन गे। ओकर बहुत सुंदर परिवार रिहिस अउ गांव में ओकर बड़े नाम रिहिस। ओह दारू ला कभी छुए भी नइ रिहिस हे। जब ओकर से पूछिस कि तोर जिनगी अइसे कइसे हो गे, त दूसर बेटा बोलिस कि मोर बाबूजी ह बिकट दारू पियय, मोर पास अउ कोनो विकल्प नइ रिहिस, एकरे सेती मोला बदले ल पड़िस। आप मन आज से 5 साल, 10 साल बाद कहाँ होहू, वो आप मन ला भरोसा नइ, फैसला करना हे। आप मन फैसला लुहू कि ये परिस्थिति आप मन ला बेकार बनाही या बेहतर बनाही। आप मन परेशानी झेलहू या मजबूत बनहू। परिस्थिति हमर जिनगी ला काबू नइ करय। आप मन वो परिस्थिति के बदला में जेन फैसला लेथव, वो आप मन के जिनगी ला काबू करथे। कइसे दू भाई जेन एक जइसे माहौल में बड़े होइस अउ अपन-अपन जिनगी ला अलग-अलग बनाइस। एक सही फैसला। एकरे कारण सवाल ये हे कि आप मन काय फैसला करहू। हर वो फैसला जेन आप मन आज लेथव, ओकर आप मन के भविष्य में एक महत्वपूर्ण प्रभाव पड़थे। हर बार आप मन मुश्किल के बाद भी कोशिश करथव, त वो आप मन ला भविष्य में मजबूत बनाथे। हर बार आप मन फालतू काम करे के बजाय लक्ष्य में ध्यान देथव, त वो भविष्य में आप मन ला बेहतर इंसान बनाथे। ये जिनगी खुद ला खोजे बर नइ हे, ये जिनगी अपन आप ला बनाए बर हरय। आप मन अपन जिनगी ला वो फैसला से बनाथव जो आप मन रोज लेथव। आप मन के हर फैसला, हर काम मायने रखथे। जो बीत गे हे, ओला आप मन नइ बदल सकव, लेकिन आप मन भविष्य में अपन फैसला लेके तरीका ला बदल सकथव। आखिरी में बस इतना ही बोलहूँ कि अपन जिंदगी में कुछ अलग करना है तो हमेशा नवा चीज सीखते रहो। और अभी तक आप मन ये चैनल ला सब्सक्राइब नइ करे हो तो जल्दी से सब्सक्राइब करो और बेल आइकन बटन ला दबाओ, ताकि आने वाला हर मोटिवेशन वीडियो आप मन ला सबसे पहले मिलते रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।